हाँ बेटी, के बढ़िया सूट आ रहा फोन में। ला तरवाइए। मंजीता, घड़ा तरवा दे, बोझ लाग रहा है। फिर के करूं, लेके आई है तो तार भी दे। फिर तरवा देगी, तेरे हाथ टूट जाएंगे। मैं भी तो लेके आई हूँ इतनी दूर तै। क्यों, तेरे पाँ टूट गए फिर लेके आई है तो? भगवान ने सही सलामत बना राखे, तार ले। इतनी बहसबाजी करण की तेरे तो आदत हो रही है। और जब मैं ना लेके आऊंगी तो कित तै गंगा जल पी लेगी? तरवा दे, हाथ टूट जाएंगे तेरे, तरवा देगी। क्यों झै झै करण लाग रही है? तार ले, के खाती कोन्या तू, भूखी मरै है? फिर तो भूखी सोवै है, भूखी मरै है कि ना मरै है, इस फोन में लाग रही, इसमें सांप काढेगी। मैं शॉपिंग खातर सामान देखण लाग रही हूँ, फालतू बोलण की जरूरत ना है मेरे ती, कती ना तारूं। कोना तरवांदी ना तू? कोन तरवाऊं। ले तो। पी ले तू भी गंगा जल, तन्नै मैं प्याऊंगी। पी ले नहीं बे। है, क्यों बेहुदी हो रही है? फिर तू क्यां तै बेहुदी हो रही है? एक घंटा मैंने तरवा दे, तरवा दे, पर ना, क्यां ना तरवा दे। पी लिए तू भी, ले लियो पाणी, तेरी मेहनत खराब गई है। मेरा, मैं तिसाई मरूंगी ना तो गैल तू भी मरेगी। मैं प्याऊंगी तन्नै। ईब के आगे लेके आऊं जब मेरे तै तरवा लेगी? ले आऊंगी क्यां तै? मेरे उल्टे लाग रहे जो मैं लेके आऊंगी बे। अपना आप ले आइए जो चाहिए है ना तो। मेरे तै कहण की कोई जरूरत कोना। 100 रुपया का बासण को नाश कर दियो और मेरी चप्पल बे दी है, बेहुदी हो रही किते की। तेरे तो तड़ा तड़ा बेहुदी। देखिए, ए कुर्सी तो ही बे दी। फालतू बोलण की जरूरत ना है, इन भांड्यां नै चुग ले। मैं ना चुग्या करती, चुगले अपणा फोड़ो, तन्नै है मन्नै ना। फिर नासां नै क्यां तै फुलाण लाग रही है, ना चुगे, मैं भी ना चुगूं, इन्ना पड़ा रहेगा, भूंडा लागा, तेरे तै ही कहवांगे, मेरे तै थोड़ी ना कहवांगे। मैं तो नासां नै फुला लूं ने, तो भी तेरे तै सुथरी हूँ। ओ ले। ओ देखी तू, देखी कोना हीरोइन। क्यों लिया पाणी पीवेगी ना, लिया के ना, जब बेरा लाग जाएगा तन्नै, तन्नै काम करया कराया मिला है, तू क्यां ना करेगी? महारानी बन जा है। पड़ोसियों का हथियारों का मांग लूंगी, तिसाई मरेगी, तू मरेगी। तन्नै कोई पड़ोसी भी ना दे, मांगण जागी चीज। कोई नाटे भी कोनी, पड़ोसियों के सींग ना फंसाती, तेरा मुंह देख देख सींग फंसाऊं हूँ मैं। दिमाग नै खराब कर रही, 100 रुपया को नाश कर दियो, बता। यो के कर रखा है? मेरे पे जोर चालै है, मेरे पे बूझ लो, दो घड़ी बैठण मत दियो। अरे बैठ के के तू के करेगी? यो के करे है? मन्नै बता दे, यो नुकसान है। थारी भाभी फोड़ के गई है, क्यों मेरा सिर हो रहा हो? तो उसने क्यां खातर फोड़या है? घणे पीसे हो रहे हैं के? कमा के ल्याओगे ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बूझ लो अगली पे, घणे हो रहे, थोड़े हो रहे हैं? तो तन्नै कोन बेरा, तेरे आंख्यां आगै फूट रहा है यो। दूसरा की कमाई दिखे है, जब घणे हो रहे हैं रुपये उस धोरै। इतनी जुबान चालै है, इसनै ठा तो दे रै, फूट तो गया था। मैं कोन ठाऊं, झूठी बात है। क्यां तै, छोटे बाप की हो जाएगी, तू नहीं ठाओगी तो। मेरी बात सुन लो कान खोल के, मैं चाहे छोटे बाप की रहूं और चाहे बड्डे बाप की, बात इसी है, इन्नै मैं भी ठाऊं कोनी। तू कोनी, तेरे फरिश्ते भी ठावेंगे इसनै तो। एक बात तो सै, हाइट ए हाइट छोटी है, जुबान तो पूरी बड़ी ले रही है। तेरे माथे में के फूट रही थी, तू मन्नै ब्याह के लेके आया था? मेरी कोन फूट रही थी, घर आळ्यां की फूट रही थी, जद मेरे माथा मिटदी तू। एक बात तो सै, फूटी किस्मत मेरे बाप की, जो तेरे बरगे का ब्याह दी। अपणा रंग रूप तो देख ले, तेरे तै तो घणी और खड़ी हो, या कुर्सी तेरे बाप ने कोन दई थी, आगी बात समझ में? आई सै रंग रूप देखण आळी, जब तो पीसे चक्कर में तेरे बाप की आंख मिच रही थी, धन दिखा था उरै। डटिए टाटा बिड़ला, रहण दे सारा रुपया के चक्कर में। तेरे तै फालतू धन लेके आ रही हूँ, इतना तेरे घर में थो भी कोनी। अरे रहण दे, सिंगल बेड लेके आई थी, धन लेके आई थी मैं। कितना लेके आई थी? सिंगल बेड दिया करता, इब थारा भर दूं डबल बेड है। जा, जाके भीतर काम कर ले, मेरा माथा ना लागा घणी। क्यों कर लूं? कोना करती, क्यों आए थे उरे? अरे एक लाग गया ना, गुरड़दी जागी उरे तै। चल। मार के दिखा, दिखा। एक बात तो है भाई, जितनी छोटी है उतनी ए खोटी। हाथ ना लगा दियो, भीतर पहले आप जाओ। ले, ये बोल। और मैं हूँ, मान जाओ। अरे कोनी मानता मैं। बोले नहीं को, क्यों दिमाग नै खराब करे? मैं कहूँ तेरे घर क्यां धोरै फोन मिलाऊं के? फिर मिला ले, डर लागे हमने। हाँ, एक बात तो है, बिगड़े खानदान की। देवर है, देख। थारे तो भला खानदान है। देख ली होगी इसकी जबान है, मेरे ख्याल तै तेरी तो चालती ए कोना। रहण दे ना, सूधी छिपकली, घणा मच्छर का क्यों भिड़वावे हमने? बोल ले, बड़ी सदर तै। दूंगी। घणी ए बोलण लागी है, एक तो खुद पहली कड़ा। चूड़ी पहर ले, तेरा के मुंह ना फोड़न लाग रही। तू पहर चूड़ी, मैं क्यां खातर पहर ल्यूं, लुगाई तू सै अक मैं? प्रदीप। मेरे आगे बोला, सही बोलण लाग रही है, बड़ी सै इस घर में। मैं घड़ा लेके आई थी, मैं तरवाऊं थी, और नाटगी बैठी थी महारानी, फोन चलाण लाग रही थी। फिर बड्डी सै तो मेरे सिर पे चढ़ के नाचेगी? कोनी नाचण दूं। कोई कोन नाचता सर पे चढ़ के। अरे इतना बड़ा सर को ले रही, जो तेरा सर पे चढ़ के कोई नाचेगा? सर हो गया तेरा, 24 का चूतरा हो गया, जो सारे बिठा ले तू। तू आदमी मेरा है, किसका है? मैं सही बात का गल्ला हूँ, समझ में आएगी? अरे या बात दिमाग में बिठा ले। या चीज तो मैंने देख ली, तू गैले तो इससे के है। भाभी सै मेरी, और बोल। कि मैं जोर चाल है? अपनी भाभी नहीं राखी है तू। मैं इनको जूता मारूंगा काढ के। सोच देख कितनी छोटी ले रही है। कम से कम सोच तो ढंग तै ले। वाह बात सै, जिसे इसके घर के सै, इसी इन्होंने सिखा रखी है। अर वे बोलेगी। फिर तेरे पे समझाई कोन जांदी के? के समझाऊं इसने? वाए बात सै, नांगी बूची अर सब तै ऊंची। के रोला कर रख्या है, रो घड़ा के फोड़ दिया? ओ भाई, मन्ने फोड़ दिया, इब और के बताऊं तो। मन्ने फोड़ दिया यो। क्यों? क्यों के? जो थारे घर में जो महाराणी आ रही ना, वा काम का हाथ कोना लगांदी। और मन्ने घड़ा तरवाण की कही थी, फोन चलावै थी बैठी बैठी, उसने तरवाया कोनी, मन्ने फोड़ दिया, बस बात खत्म। मन्ने रुक्का मार लिया। मैं हाँ, मैं तो बोलूं, आ जाओ, आ जाओ, घड़ा तरवा दो मेरा। तो भाई, बालक सै, तेरे तै छोटी है वा। प्यार तै समझाया कर उसने, प्यार तै बोल्या। ठीक सै भाई, कोई बात कोनी, हो गया, ये नुकसान 100-150 का होना था, आगे ख्यात रख लियो इस चीज का। हाँ, तड़कै और लेके और फोड़ देगी। अर मैं तन्ने नू कहूँ हूँ, उस दिन का कहण लाग रहा हूँ, ये कैंपर आले आओ सै, कि बासणा टंटा ही खत्म हो जाएगा, कैंपर टिकवा लिया करो अपने। भाई, इनमें कौन सी है ना, बाल्टी ले कोन चालती, तू कैंपर की बात करे। अरे बारणा आगे तो ठा लेंगी कैंपर ना, कम से कम है। कौन लगाओ हाथ है? इनकी तू तू मैं मैं खत्म है कोनी, कोई है। ठीक सै भाई, इनकी 10 बार इसने समझा ली मैं प्यार तै। के समझा ली? मैं के कहूँ, मेरी गलती हो के हमेशा? बड्डी है ना तू, तेरी गलती मानी जाएगी। गलती है। कल नै आदमी मार के आ जाएगी, फिर नू कह दिया, "हाँ, बड्डी तू थी घर ना, तन्ने देखी कोना वा।" हाँ, इसी वा सिंह की बच्ची है, आदमी मारेगी वा। डाकू भैरव सिंह है वा, आदमी मार के चालदी दिखदी कोनी आंगन में। किते ना मन्ने थारे देवर भाभी के गोली मार राखी। अरे यार, तू फेर आगी, के तेरा जी भीतर भी जी को लगदा के बे? फिर क्यों? तमने मेरी चुगली करने पावे है? या इन्ने सामरण आई थी, सामर दी क्यों ने? अरे सै के चुगली करने, नू तो बता दे। बेटा, तू भीतर जा, हम सामरांगे, ठहरो ना। मैं तो झाड़ू ए मार। सामर लो फिर, सोए लुगाई के गुलाम। हाँ बाबू, के काम बताओ था? अरे काम के बताऊं तमने, आपने कोन दिखे काम रे, होण जोड़ हो रहा सै, थारा बड़ कोन बधे। तो किमे बताओ भी गा बाबू। बताऊं के, बटेऊ मरे कितना दिन हो गया रे, उस छोरी ने थोड़ी मोटी संभाल ले रे, वा एकली रो रो के पागल हो जाएगी। तो बाबू मकान गए, जिब गए तो थे। मकान गया था, जिद गया था, घर ही कोन जाने की उसने। को दिन वो रह जाए बिन्ने 20 दिन। कहो तो ठीक सै बाबू। ना रे बाबू, के ठीक कैसे? माँ तो माँ ए हो सै, तेरी माँ जिंदी हो तो इतना दिन लगने कोन दिया रे भाई। तो बाबू, घर में एक बात बता, बड़ा बुड्ढा तू सै, तन्ने मेरे तै ज्यादा बेरा है। नू कह्या करे स्याणा आदमी, माँ मरे पाछे माँ आला दर्जो भाभी ले लिया करे। भाभी के ले ली थी, हमने लड़ाई में कुछ ना, अपना रंगत कोनी गया की। इनके आपके फरमाले पूरे कोनी होंदे। भाई, कौन सा जाया और लिया उस छोरी ने। कोई बात कोनी बाबू। हाँ, मेरे तो भीतर रोण लाग रहे सै। ठीक सै, तो मैं तो कोई बात कोन लग गए। मैं जा आऊंगा तो के बात होगी बाबू? अरे ना ना प्रदीप, तू के करा जाके, तू ड्यूटी पे जा, मैं चल जाऊंगा, मैं ठाली न रहूं आड़े। देख ले भाई, तमने ठीक लागे उस हिसाब। ड्यूटी पर तो ना जाओ आज, और काम बतेरे है घर में, या काम में कोन्या, तू ठाली है के? जो मैं चला जाऊंगा लेण में, कि मैं काम आ जाऊं, मैं कर लूंगा यो काम। तेरा ब्याह रखा सब किमे। तू उसकी एब्सेंट लगे ना, गावे की तनख्वाह। फिर इसकी सोचण लगा, तू अपनी ना सोचता के? तो कोई बात कोनी भाभी, मैं चला जाऊंगा। अरे भाई, तू लड़ो ना बस तामी। बेटा प्रदीप, तू चले जाइए। हाँ, मैं चला जाऊंगा। अच्छा, तम तो इस घर में ठाली सो, नौकरी ना छोड़ दोगे, पर इस घर के काम ना छोड़ियो। अरे तो एक दिन में कौन सी फांसी टूट जाऊंगा? और मैं कदे बाजार में जाने की कहूँ, जब बड़े फांसी टूट जाओगे तेरा ना, बाजार मैं टाल ना करूँ। नहीं, बढ़िया। तेरा बाजार का काम जरूरी है, अक वा छोरी लेणी जरूरी है? जरूरी तो दोनों ही काम। ना, कोनी दोनों काम है। क्यों कोनी? तो हिसाब से होगा। तो तुम जाके दिखा दो। ए बढ़िया, रोला ना करो भाई दोनों, मैं चले जाऊंगा भाई। तू क्या हतर जागा बाबू, एक बात बता, जब मामी दो दो जने रहे घर में। चले गया रे, ठीक सै भाई। फिर जान दो ना, बाबू ले आओगा, बाबू ने कौन से किल्ले वाणे हैं? एक आधे काम तो घर के करे सका है। और पड़गी कालजे में शांति। इसमें कालजे में शांति वाली कौन सी बात होगी? पड़गी कालजे में शांति तेरे। इसमें शांति पड़न की कौन सी बात होगी? जब मैं कोई काम की कहूँ, जब तो नू कह दियो, मैं तो ड्यूटी पर जाऊँ हूँ। अरे बाबू ने कही ना कि छोरी ने लिया, भाज के कूद के पड़ा बीच में कि मैं ले आऊंगा। के बैठे बैठे मेरे थोबड़े कानी देखे है, देख ले, तेरे तै तो समझदार तेरा भाई सै, अपनी लुगाई की आंख्यां तै डरे सै, चप दे नाट गया, तेरे कोनी क्या का खौफ है? मेरे कानी ए आंख ना काढ़े, तेरी आंख्यां तै डरने वाला कोनी मैं। एक काम कर, वहीं ठा के सर में मार दे मेरे, जद बैठ जाऊंगा उरे मैं। आदमी, जे यो ए हाल रहे ना, तो किसे दिन भोभरे ने खोल ले दूंगी। मैं को तेरे जांदे के पां दिखा है मन्ने, किमे कोन खोलेगी तू। प्रदीप, नीचे खिंच जा। इब तू आड़े बैठा रहेगा के? अक चाल भी गा भीतर, टुकड़े खा ले। बस खुआ देता हम परांठे मेरे ताई। पंचायती बनवा लो कितनी। जरा तू बालकां के गोला ना चल, खड़े हो। अरे मैं तो किसे गैल सींग फंसांदा ना भाई, आपे आई थी चाल की, मन्ने के बुलाई थी या? भाई। शर्म तो इनका, ई ना, ना, इब्बी भी क्या हतर करा है? तार किधर देश ना चुंदरना है? तेरी लड़ाई ने खुलवा दिया, क्यों करा फिर इससे काम जो मैं पल्ला खोलूं? अरे गाल कट्ठी हो जाए। लिया करो, तुम ना अच्छी डाल बेरा है, मेरे ते ऊपर का कोई काम हो, करण कोन दियो। या लिहाज शर्म तुम राखण तो कोन दियो, मैं या लिहाज शर्म राख रही हूँ, पर तुमने बेरा सै, मेरे ते ऊपर का होगी, मैं कोई काम ना करण दूं, फिर क्यों करण की सोचा करो? आगा देख के अपना काम को करे ने, किसा नू शिक्षा दे हैं, भीतर हो ले, खड़े हो रहे हो बे। अरे मेरे पे के करवाओगी तू? मैं उरे बैठा रहण दे थोड़ी देर। तमने तो कोई काम में कोनी, गाल में खाटे डाल लियो। बेरा नी कुणसी माड़ी घड़ी थी जब तू मेरा पल्ला बांधी थी। माड़ी घड़ी तो मेरी थी, तेरे आके करम फूटने थे, खड़े हो ले। रोई जा इस बात पे, इब और कोई टोहगी के? चला गया ना वो भीतर, खड़े हो ले, कोई ना टोहूं मैं, उठ ले। अरे तो भीतर के सै, लाइट कोनी, गर्मी में मारेगी के? फूटने थे मेरे, फूट गे, खड़े हो ले ने। तू मन्ने किमे ल्या के देवे, उरे ही दे दे, रोटी घाल के लेनी। ले ले तो खा लिए परांठा, खुआऊंगी तने। हद हो रही है लुगाई गेल्यां, चरमठी सी। गर्मी घणी हो रही है भाई, सारा दिन एक तो राम भी कोनी बरसदा। काका, के बात काका, किस तरह मुंह उतर रहा है, कित जाण लाग रहा है? के बात सै रामपाल, तन्ने बेरो सै, मालिक ने जो छोरी सेती कर दी, वा तो कर दी। तन्ने बेरो सै, बटेऊ ने गुजरे ने डेढ़ दो महीना हो गया। बेरा है काका सारी बात का, मेरे तै के छानी सै। अरे भाई, के करूं, तेरी काकी होंदी ना, हाँ, हाँ, तो इतना दिन कोन काढता वा, हैं? या तो थी। अरे भाई, मेरो भी भीतरलो पाट पाट्या उस, क्यों मेरे औलाद कुलछणी जाम री सै। हाँ काका, बात तो तेरी साची सै। कोई जिक्र ही कोन करे, बाप बेटी ने ल्यांदा अच्छे लागे वो के? रामपाल, तू बता। तू टेंशन ना ले काका, मन्ने बेरा सारी बातां का। रविंद्र प्रदीप किसे एक सैं, फिर मैं चले जाऊंगा, बेबे का के बात होगी? अरे रामपाल, तू किस तरह चले जाएगा? उसका सागी भाई ए कोन जाण लाग रह्या जी। काका, के बात करण लाग रह्या सै? मन्ने के कदे फर्क मान्या सै? मेरी भी तो भाण सै वा। रामपाल, नू कह्या करें, बटेऊ मरे तो 20 दिन में ल्याणी थी रै, उसका लत्ता कपड़ा बदलवाना था। ठीक है सै काका। हाँ। सारे सोचे तो कोनी, उड़े तकरार चालदी होगी। कोई बात ना काका, न्यू सै, बेबे अनिता देख, उसके तो हाथां में खेले रहे हम। मैं छोटा सा होया करदा, कितनी लाड करया करदी। अरे इबके बाबा पिलसण भी कोनी आई रै रामपाल। कोई बात ना काका, एक काम कर, छोड़ काका, के करण लाग रह्या सै? सारा काम करके आऊंगा मैं। भाड़ा ले जा रै। ना, ना, ना। भाड़ा किराया दे दियो, और किमे जो छोरी बेबे का फल फ्रूट ले जा, और किमे। जो लेना देना सै, जो भी सुन करके आणा ना, सारा करके आऊंगा। और तू चिंता ना करे, मेरे धोरै पीसे सैं, सारी चीज सै, हैं? मेरे की भाण लगदी कोनी वा? लागे सै राम। फिर? सोचे ना जित तो लागे सै भाई, अर जाण की ज्यूं करे तो के लागे सै भाई? काका, मन्ने कदे फर्क नहीं मान्या, सागी भाण मानी सै हमेशा। अर मैं तो एक भी सोचूं सूं रामपाल, मेरे घर की संपत घणी सै, मेरे भीतरलो नू भी रोवै सै, या आपसरी में कट कट मरण लाग रही, उस छोरी ने के सुख को पानी पीण दी, फिर या रीति रिवाज चाल रहा सै भाई, ल्याणी पड़ेगी। कोई ना काका, भाण का जी तो करे सै बेचारी का आण ने, अर जो रिवाज सै वो निभाणी पड़ेगी। अर तू आराम कर काका, मैं नू है ना आज ए चल्या जाऊंगा। ठीक सै भाई रामपाल। ठीक सै। हाँ। अर तू घर ने चले जा काका, कित जागा इब? इतनी गर्मी में क्यों हांड्या करे घणा, हैं? नोहरे में बैठ जाऊंगा भाई, घर में कहाँ से रहे, 24 घंटे तो नोहरे में बैठ जाऊंगा। के नोहरे में बैठ एक बार सुख का सांस आ जा रामपाल। के हो गया? सुणा कोन जा, 24 घंटा की तकरार अच्छी कोनी, घर में नुकसान हो जा सै। ठीक सै काका। देख, कितना दुख हो रहा काका ने, हैं? बुढ़ापा में आके औलाद इसी निकम्मी जाम ज्या, तो उस माँ बाप का किमे जीणा कोनी। चलो, आज जाके आऊँ बेबे धोरै। आजा बेबे। उफ, मर गए रे भाई, गर्मी में जमाई को। गर्मी घणी होगी बेबे। अर कोई साधन भी कोनी मिल्या आपां ने तो, इतनी दूर तो पैदल आणा पड़्या है। ठीक है भाई। अर भाई चोखा तो चल्या गया ना, मैं तो रो रो के पागल होगी थी। ना भाण, क्यां तै कोन जाऊंगा, हैं? तू के मेरी भाण कोन लगदी? अर तेरे हाथ में तो मैं खेल्या सूं, इतना छोटा सा था। हाँ रे। जितने साची हो, रामपाल अर वो कोनी आया, रविंद्र कोनी आए थे, वो काम पर जा रहे होंगे। हाँ भाण। हाँ। काम पर जा रहे होंगे। ठीक सै, जो सै भाई बात सै, तेरा के कहना सै? क्यों भाई, के बात है? ना, कोई बात नहीं भाई, के बताऊं की बात है। अरे नहीं भाभी, तू ही भीतर चली जाइए एकली। भाभी, घर नहीं पाऊंगी ना। घर नहीं। तू भीतर कोन जा रहा है? ना बेबे, मैं जाऊंगा ना, तने बेरा तेरी भाभियां का। ना भाई, मेरी भाभी है ना, इसे किमे कोन कहूँ यार, तू चाल, चाय पी के आ जी भाई। बेरा लग गया ना कि मैं तने लेण गया था, तो मेरे सिर पर चढ़ जाएंगी। नू कह देगी, तू तो म्हारा घर पाड़ै सै। ना रे भाई, भाण ने ल्याण तै के घर पाट्या करै सै, किसी बोली बात करै सै। अर मेरी भाभी ऐसी कोनी, मेरी भाभी तो जमा ए वेट करै सै आए गए आदमी की। कोई ना बेबे, इबे तू आई सै, सारा बेरा लग जा किसी सै तेरी भाभी। अब तेरे तै के छानी सै, वाई बात सै। हाँ रे भाई, तुझे यो ही काम था, तो फिर मन्ने क्यों लेण जा था? दुखी तो मैं मेरे घर में थी ए ना। कोई बात नहीं बेबे, नू है बेबे, भाई तो दोनों ड्यूटी जा रहे थे, अर मैं न्यू ठाली हांडूं था, काका जाण लाग रहा था, मैं सोच्या मैं चले जाऊं, मन्ने कई दिन हो गए थे बेबे तेरा सासरा जाए। भाई, फिर के बात होगी? इसा ए तो भाई प्रदीप रविंद्र, अर इसा ए तैं, मन्ने कोई फर्क कोनी, मन्ने तो तीनों भाई एक सो, थारे मन में कोई फर्क हो तो मैं के कह सकूं? ठीक सै बेबे, कोई बात कोनी, एक काम कर, तू जा इब, अर मन्ने कोई काम सै, फेर आऊंगा तेरे ते मिलण ने। तो फिर के बात होगी भाई, चाय पी के चल्या जाइए। कोई नहीं बेबे, आ जाऊंगा पाछे मैं शाम ताई। ठीक सै भाई, न्यू करिए, शाम ने टेम ते आ जाइए। हाँ, जरूर आ। अच्छा, अर जरूर आइए भाई, जी ना लागेगा मेरा। ठीक सै बेबे, जा। देख, मेरा भाई किसा बावला सै, जमा ए। भाभी। बेबे ने। बाबू। चलो, वो तो भीतर जाके बेरा लाग जाए। भाभी। रामपाल, अनिता। भाभी। तो कई बार होया है। बाबू। बाबू ठीक सै? हाँ, मैं ठीक सै। तू ठीक सै? हाँ, ठीक हूँ बाबू। बैठ जा। माड़ा मन ना करे बेटी तू सारियां। कोई बात कोनी, बैठ जा बाबू। और बाबू, भाभी कित सै? ए सुनीता, ए मंजीता बेटी। आगी जीजी? हाँ, आगी भाभी। भाभी राम राम। राम राम। ठीक सो? हाँ, हम तो ठीक सां। थमने देख के और भी ठीक सां। ठीक सै भाभी। और हाँ। बेटी, किमे चाय पाणी बना ले। हाँ, बना के ल्याऊँ बाबू। कोई बात नहीं, के बात होगी बाबू? आई हूँ मैं, इब्बे तो गर्मी पड़े सै, बना दी भाभी, कित गाजा लाग रहा है। कोई बात कोनी भाभी, आराम तै बना दी। ना जीजी, आराम तै क्यों, चाल के आए हो, चाय पाणी तो बनाए है। ना। अर इब ल्याई बना के, इसी बात क्यों कर दी? ठीक। मंजीता कित जा रही? हाँ। मंजीता कित जा रही सै? बाबू, मन्ने के बेरा मंजीता कित है, अर वो भी किते जावे है, तो मन्ने कौन सी बता के जा है, अक मैं उड़े जाऊं। भाभी, न्यू किस तरह बोली? बाबू ने न्यू, मन्ने के बता के जा, के बात है? बतांदी कोनी वो आजकल। ना जीजी, इसी तो कोई बात कोनी। वो मैं कदे घेर में जाई रहूं ना, अर वो घर ना काम करती हो, अर कोई काम आ जा बाहर का, तो न्यू है घेर में जाण की हरकत में, बस चली जाया कर सीधी। खैर, छोड़ इन बातां, मैं चाय बना के ल्याऊंगी। ठीक सै भाभी, बना ले। ठीक सै। बैग ले जाऊं के? हाँ, ले जाओ। और तो के सै, एक दर्जन केले सै, अर मेरा पूर सै इसमें। ठीक सै। बाबू, मन्ने तो सुने, के बात है? किमे बात हो रही सै? ना बेटी, कोई बात तो नहीं। पसीना पूंझ ले बाबू, के बात है? जमाई तो उदास गया बाबू, इसा बटेऊ मरया साची। के पूछे वो कहा करे, जमाई तो किसे की भी ना मरो। मन्ने देख दी, अर मेरो भीतर बढ़िया उसतो। तो बाबू, रोण तै के हो सै? ल्या रो तो मैं भी घणी ही लूंगी। फिर वो क्या के न्यू कह सकतो, तू किसे सुखी सै। माँ बाप का तो हो ही जा सै बेटी। बाबू, रोणा ही रह गया करम, और के रह गया? यो तो बाबू रामपाल चल्या गया, ना तो दिन रात का रोणा, रात ने भूखी सोणा। जिंदगी में यो तो बच रहा है, और के बच रहा है मेरे को? बेटी को ये दुख मारे सै, और के बेटी रात ने उठ के थोड़ी खा सै। बाप ब्याह थे दिन घाल दे सै, कह तो कोई सो बेवड़ो मिल जा सै, कह यो मालिक उसे इसी खोटी कर दे सै बेटी। बाबू, क्यों सोच कर रहा सै? देखिए, शेर वर्गे भाई रहे अर शेरनी वर्गी भाभी रही, किस बात की सोच सै मन्ने? हाथां छा करेंगे। अर वो स्याणा आदमी कहा करे ना, माणस मरे रांड ना होती लुगाई, भाई मरे रांड हो सै। अर भगवान ने मेरे सब किमे दे रख्या, किस चीज की कमी सै? इसा कमी तो कोनी बेटी। खाटा जी मत करे बाबू। कमी तो कोनी। तेरी बेटी है ना। कमी तो दुख आली सै माड़ी सी। ना, कोई दुख कोनी बाबू। अर अपने भाइयां में मंडासा मार के कमाऊंगी मैं। इतनी कमजोर दिल की ना जाम राखी। शेर वर्गा दिल दे रख्या भगवान ने। लेकिन बारिश बुरिश हुई थी? ना बाबू, किसी बारिश होती, आग पड़े सै जमा। अर मैंने को सुहाग आके लाइट भी ना रहे बाबू, ओड़े सारे दिन। गर्मी तो इतनी पड़ी कसूती सी। बळ जावां सां जमा। अर वाए बात सै, दिन रात किमे खाया जा न पिया जा न। जीजी नमस्ते। राम राम भाभी, आ गई? हाँ, तम कोड़ा नहीं आए? बेटी, मैं जाऊँ सूं, तम ननद भाभी बतला ले। ठीक सै बाबू, बैठ जाओ गली में। मैं तो भाभी, तू घेर कानी जा रही थी, बताओ थी। सुनीता न्यू बोली के, मखा ए वा मंजीता कित सै? न्यू बोली वा तो घेर में जा रही सै डांगरां ने नीरण में। हाँ, और? मन्ने तो बेरा ही कोन लाग्या। अच्छा। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक तो भाभी, तन्ने बेरा ही सै, भगवान ने किसे ठीक राख राखी सै। स्याणी, क्यों दुख ठा रहे सो? या तो भगवान की करणी सै, जो वो चाहेगा ने, वो ही होएगा। अपने हाथ में कोनी कुछ भी। नहीं भाभी, के भगवान का बुरा करया था, इसे तो खोटे भी ना करे। नणद, मेरे गेल पड़े। तमने तो बुरा कोनी करया, के बेरा गैलड़े जन्म में कौन सा बुरा करके आ रहे हाँ, उसकी सजा देण लाग रहा हो। अर है ना, ये आदमी का जीवन कितने दिन का है? जब आदमी पैदा हुआ है ना, उस टाइम लिख के भेजा सै ऊपर आला। अर हमने के बेरा था कि म्हारी नणद के कर्म में दुख लिख राख्या सै। ना ए भाभी, मैं तो न्यू कहूँ सूं, जिंदा था ना जिद कदे देहली ए ना झांकण दी, अगर ना मेरा जी ना लागे, मैं ना घालूं, मेरी रोटी कौन पोवेगा? अर इब देख, न्यू कहा करें, राजा गेला राज सै, अर उसके मरदे ए साथ टूक टेर होगी। इसी बात ना सै, इब थारे भाई भाभी जीवै सैं। अर स्याणी, इस बात का तो तमने बेरा ही सै, या जिंदे जी के आए आए हैं, मरया पाछे कोई ना याद करे। कदे सपना में भी आके ना बूझता होगा के तू ठीक सै के ना। बस भाभी, सपने की तो इसी बात सै। मैं न्यू कहूँ सूं, गया उसे दिन मुंह माथा देख्या था, आज ये दिन आगे। कदे न्यू भी कोनी कहा के तू सोवै सै के रोवै सै, भूखी सै के तिसाई सै। तम चिंता ना करो, वो कह्या करें नै, आप बीती दिखे सै, दूसरा पे पड़े, वा किसे नै कोनी दिखे। पर है नै, थारे दुख में हम साथ ना द्यांगे, तो और कुण देगा? तमने चिंता करण की जरूरत ना सै। इस टेंशन में तो है ना, न्यूए मर जाओगे। तमने खाणा पीणा सै किमे, ल्याओ मैं बणा ल्या दूंगी। बता दो क्यां नै जी करे सै? भाभी, मन्ने तो किमे ना चाहिए, बस दो बोल मीठे चाहिए सैं। ये बोल दो, वे मेरे तो घी खांड सै। जीजी, किसी बात करो सो? गए आदमी के गैल कोनी जाया जाया करे, अर खाणा पीणा तो पड़ेगा। ठीक है सै ना भाभी। या इस गेल्यां के चांच के चांच भिड़ाई बात करण लाग रही है? किसी बात करे सै? बस इब तो भाई के बारणे आगी। इसने सर पर बिठाण की के जरूरत है? हैं? इब कोई दुख कोनी। या भी मंदबुद्धि है सच्ची में। बाकी तमने समझ में कोनी आंदी। देख के हंस हंस के बात करण लाग रही है। थारे खुश रहण में म्हारी खुशी। सही बात है, हमारी दोनों की लड़ाई में या फायदा ठा जाए। समझाणी पड़ेगी या तो। कितनी खुश होंदी। भगवान ने माँ तो है ना, टेम पे वो की कर। मंजीता। हाँ। वो देखिए, सब्जी बन गई के, एक बार देख ले, मैं रोटी बनाऊं थी। जा, कर लो। ठीक सै जीजी। कोई बात नहीं। देख अनीता, दोनों दुराणी जिठाणी इस तरह रह सैं, जणै माँ जाई बाहण सैं। ये ठीक सै अनीता, जगह जगह खुसड़ बाजैं सैं। भाई भाभियां के ओड़ की तो भगवान ने सीळी बाळ दे राखी सै। कोई ना, मेरा दुख तो न्यू कट ज्यागा, बस मन्ने तो न्यू राजी रही जाओ, मेरा तो न्यू टाइम पास हो ज्यागा। हाय मंजीता, बेरा ना आवगी के ना आवगी, सब पूरी बात कर। हाँ गे जीजी, बोलो। मैं न्यू कहूँ थी, के बात करण लाग रही थी जीजी गेल्या? क्यों, बात के करूँ थी? बतलाऊँ थी, और के करूँ? तेरी भी सच्ची में मोटी बुद्धि है। क्यों? इब न्यू ना कहिए लड़ाई करण ती बुलाई मैं, लड़ाई करण ती ना बुलाई। और तने कोई मेरे ती काम भी है? सारी हाण लड़ाई भी ना होया करे, ठीक है? और तने बेरा की लड़ाई किस बात पर माचा अपनी? बेरा ना? काम पे। बस फिर इतनी तो इब समझ में आ गई होगी। इब न्यू देख, अपनी लड़ाई माचा दोनों। बात बता, इब इसा के हो गया? अच्छा, तू काम कर लेगी के? मैं क्यों कर लूंगी काम? पागल हो रही है के? देख, ना तो तन्ने काम करना पड़े और ना मन्ने काम करना पड़े, अपना फ्री का नौकर आ रहा है। जिस गेल्या तू बात करे थी, पागल, आपां दोनों लड़ाई करां। जीजी की बात करे है? हाँ, देख, ये आपां दोनों बाहण लड़ाई करांगे ना, तो ये अपना लड़ाई का फायदा ठा जाएगी। अच्छा, इसने राजी राजी बोलांगे ना, या कती नहीं डिगेगी इस घर तै। बैठी रोटी लेवेगी खाट पे या। एक बात तो ठीक कहे तू, लड़ाई घर का खोह होया करे, अपनी लड़ाई मिट जाएगी, काम का वा काम कर लेगी। बस। अपने काम पे खुंड बाजे है, और आपां ने करना भी के सै? और के करेगी उड़ै जाके ने? के है उसा, के गाड के रही है? आड़ै धंधा करना है, दो रोटी खा लेगी बस। हाँ, बात खत्म। वे तो दे देंगे। हाँ, बस तो फिर आपां ने काम करया कराया मिलेगा। सही कहूँ ना मैं? कति सही, दिमाग तो बहुत तेज चाले है तेरा। दिमाग तो चालै है, पर चालण ना देती ना तू। इब लड़ाई ना करी, मैं लड़ाई की ना कहती, अच्छा लड़ाई कर ली ना इब, देख लिए फिर। आपां दोनों बाहणां ने इस तरह रहना है, जिस तरह सगी बाहण आपां। कति को ना करूं। और बता, जब तने मेरा काम की समस्या ए सोल्व कर दी, तो मैं क्यों लड़ाई करूंगी? और ना मन्ने पानी ल्याणा पड़ेगा, ना मन्ने बासण फोड़ने पड़ेंगे। और ना मन्ने उतरवाना पड़ेगा, अपने आप उतार लेगी। चल ठीक सै, ये भी इसने खींच के ले ल्या, बतेरी होली इसकी सेवा पाणी, चाय पाणी पी ली, रोटी पाणी खा ली। बाबू भी घर ने कोनी। अरे भाई, इसका कोई साया है ना। बाबू तै बात याद आई। हाँ। बाबू के आगे नहीं छो में बोल जाएगी, कति राजी बोलना है। और ना इन दोनों भाइयां आगे, जे इनने बेरा लाग गया ना, तो न्यू मान ले अपना पत्ता साफ है, आपां ने कोई घर ते काढ देंगे। उनके स्यामी बोलां थे ना, उतना ही बर्दाश्त थी। हूँ तो फिर भी वे अपने तै डरै हैं। पर तने एक बात का और बेरा होगा, अपनी बाहण तै जी तै फालतू प्यार करे हैं। जे उसते किमे कहते सुन गए ने, तो फिर आपां इस घर में घणे दिन के ना हां, धक्के मार के घर तै बाहर काढ देंगे। पागल हो रही है के? न्यू देख, अगर राजी राजी काम करण नै मान जाएगी तो ठीक सै, अगर न मानेगी तो धक्के मार के आपां ही काढ देंगे उसने। भाइयां ने तो बेरा भी ना लागेगा, कित गई, कित ना गई। हाँ हो, देख लिए, कदे अपणी गैल गैल मेरे भी बांगड़ मरवा दे। तू पहले उल्टा क्यों सोच्या करै है? कोई बात तो ढंग की सोच लिया कर, जो वो पूर उतर जा। ठीक सै, कदे इस उल्टा सोचूंगी, तेरी गैल हूँ। अर जै उसने किसे के आगे जिक्रा कर दिया, तो फिर तो उसने मैं देख लूंगी। फिर महारानी ने एक बार समझा द्यां कि इस घर में क्यूकर काम करणा है, के के काम करणा है। अक बैठी खाट पर सेवा करण कोनी आ रही है, अक तेरी सेवा करवाण की मारी आ रही हो, अक तन्ने पूजेंगी, मूर्ति बणा के पूजेंगी तन्ने, ना, ना, भूल जाएगी ना कदे। चल फिर, समझा दे, बाट क्यां की देखे है? चल फिर आजा। हाँ जी। हाँ महारानी, के बात है? रात नै पाणी पै जा री थी? ना भाभी, पाणी पै तो कोन जा रही थी। सोवै तो इसे ढाला है। सिर में दर्द हो रहा था, गोली लेके लेटी थी, ये उरै क्यां तै गेर दिए, तै कर दूं। धोणे हैं ये, तै कर दूं। भाभी, किसी बात करो सो, थारी नणद सूं मैं, हाँ, नणदां में के कोई लत्ते धुआया करे? ना, नणद बैग भर भर ले बड़ी जा है, काम करदे जोर पड़े। भाभी, मैं ले जाण की भूखी कोनी, सिर्फ बस दो रोटी का रोळा सै, अर वा दो रोटी उरे दे दियो, मैं किम्मे कोनी मांगती। घणी मीठी बिजली बणन नै तो रहन दे, अर यो काम संगवा ले। भाभी, लत्ते कित तै धो ल्यूं, पाणी पै तो रोळा हो रह्या सै, सुणदी कोनी तन्नै गाल में, ये चाची कट्ठी हो रही। पाणी चाची होर कै तो कोना, अपणा तो समरसीबल लगवा राख्या है, बहाने भरण की कोई जरूरत कोना, चुपचाप जाके लत्त्यां धो ले। के कही है, समझ में आ गई होगी बात? समझ में तो आगी भाभी, फिर लत्ते कोन धोऊं, तन्नै बेरा सै ना, बीमार इतनी हो रही सूं मैं। या इतनी हट्टी कट्टी देही ले रही, के हो रहा है? आग लाग रही है, हैं? इसमें आग लागण आली कौन सी बात सै? चुपचाप खड़ी होकर ना लत्त्यां धो ले, बता दी तेरे ती। भाभी। इतने में भलाई तेरी, समझ जा इससे में। हाथ जुड़वा ले, मैं इतनी तो दुखी मेरे घर आए रहती। फिर दुखी ना आड़ै की तरह फांसी लगा रखी है तू, ये लतड़े धुआण लाग रही हूँ। ऐसे तू टिक्कड़ भी खा है। खड़ी हो लिए और बता दी ना 2 ही मिनट में। मार। दो तो तीसरी मिनट होगी ना, देख लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। झाड़ू काढ ले। भाभी, पहली लत्ते धोण की कह भाभी। ही चौक में झाड़ू कड़ी पाणी चाहिए मन्नै, चाहे लत्ते धो अर चाहे मेरे लेखे किम्मे करे, पर या झाड़ू भी कड़नी चाहिए। देख के शरीफ बणन लाग रही है, देख। उसते पाछे सांझ वाली रोटी बनानी है, सारा कुणबा आया पहले। ठीक सै भाभी, पर एक बात तो इसनै समझा दे, मेन बात तो रह गई। बाबू आगे अर दोनों भाइयां आगे जै तन्नै जुबान खोल ली ना, जै सुख शांति तै दो टेम की रोटी खांदी हो ना, तो चुपचाप खा लिए, उनकै आगे चोंच ना खोल जाइए। अरे हाँ, कदे तू न्यू सोच रही हो, वे म्हारा किमे बिगाड़ सकै हैं? ना, ना, बावली हो जाएगी, अपणे भाइयां का घर उजड़वा बैठेगी, जै तेरा मुंह खुल गया तो। ना भाभी, इसा काम कोनी, जो कहोगी ना मैं वो ही कर लूंगी। भूल के भी ना कर दिए इसा काम। और हाँ, आज बता दूं सारी बात, घर का सारा काम आज पाछे तन्नै एकली नै करणा है। अर इस बात की पड़ोसियां नै भी भनक नहीं लागणी चाहिए। कदे बता दे, अक सारा घर का काम मैं ही करूँ हूँ, अर अपणे भाइयां नै बताण की तो कोशिश भी ना करिए, क्योंकि तेरे भाई हमारे इस आंगली पर नाचैं हैं। समझ रही है या, भतेरी समझदार है। न्यू कर, खड़ी होई। 2 मिनट में। मैं आपे खड़ी हो लूंगी। सड़ सड़ खड़ी हो ले। मैं भाभी आपे धो दूं। आधा घंटा भी खड़ी होण में लगाओगी। खड़ी हो, सांझ हो जाएगी, झाड़ू काढण का टेम कोन रहा फिर। मैं खड़ी होण लाग रही थी भाभी। चल, के मरी पड़ी है कती ये, देख तू। भाभी, चक्कर आ रहा, न्यू ना करो, न्यू ना करो, न्यू ना करो। के है? न्यू ना। तन्नै यो ढूंढ पाया के? अड़ै उड़ै नै पड़ी रही ना तू, उड़ै नै पड़ी रहंदी। छाती पर छड़ा हो गया इसका। जब आई सै ना, तो काम तो सारा करणा पड़ेगा, चाहे तन्नै चक्कर आओ अर चाहे तू मर जाओ। चल ना, क्यों सर में दर्द करै है? खड़ी होके। और सिराओगी। खड़ी हो, ये कदे उरा कोई देख ले। धो लूंगी भाभी, धो लूंगी। गली में सारे जने खड़े हैं, जुलूस मत कढवा, खड़ी हो, खड़ी हो। चली जाऊंगी, चली जाऊंगी भाभी, चली जाऊंगी। सारे तो लत्ते खिंडवाण लागे, तू चली जाऊंगी। हाँ, ले गया। ए माए, किसे सुन दे मेरी माँ। भाभी, अगर यो रात सै। ओ बाबू भी बेरा नी कित चल्या गया। बेटी रीता, क्यां तै लेट रही, आसंग कोनी के? ना बाबू, ठीक सूं। ठीक सै? हाँ, बस नहाई थी। हाँ। अर भाभी फेर न्यू बोली, खाट घाल दे और बैठ जा, तो मैं बैठ गई। आई बेटी, मैं तो खेत में रही जाऊँ सूं, रोटी राटी टेम सिर दे दी सै कोनी तेरी भाभी तने? ना बाबू, तै रोटियां की बात करे, भाभी तो इतनी सेवा करे है, माँ ने भी याद ना आण देंदी। अच्छा। और? देखिए बेटी, कदे बतावै कोनी बाबू आगे। ना बाबू, किसी बात करो हो, और दुखी हो तो जिब बताऊं, न्यू थोड़ी ना। बाबू। हाँ, आजा बेटा रविंद्र। पूरा 10 दिन की ट्रेनिंग आ गई मेरे एक बार। अच्छा, अच्छा। 10 दिन खातर बाहर जाना पड़ेगा। अच्छा। हाँ। ठीक सै बेटा, दम जाइए। हाँ भाई। ठीक सै जमा? हाँ भाई, जमा ठीक सूं। अर देख, घर का है ना, घर की सोच ना करिए। बाबू रह्या अर मैं रही, अर भाभी इतनी सपत्तर आ रही सै, जमा ए। तेरा जी लाग रहा है? भाई, घरां जी नहीं लागेगा तो और कित लागेगा मेरा? ना बेबे, देख, समझ सकूं हूँ, भितरला तो पाट ग्या हो तेरा भी, जो भगवान ने कर दी, उसका किसका जोर हो तू? कोई बात कोनी। बेटा, ना उसके सांसे इतने थे, के बात होगी? सांसां आले ने के कोई वो कहा करे, न्यू कहा करे के सांस है, उसने कोई मारणिया कोनी, जिसके घट रहे उसने कोई बचाणिया कोनी, उसके पूरे हो गए भाई। पहली कोनी भूलै, अर इब फिर और जिक्र कर दिया उस टाइम। बाबू, के करूं, याद मेरे भी आ जाएंगी बात। भाई, आवैं तो सै, फिर कोई अपना चारो चाल्लै सै के, उस राह का जाएड़ो कोई उल्टो भी आ सकै। वो तो सही। ठीक सै बाबू। रो ना बेटी, तो सारी रुवाए भी रविंद्र, तू भी। याद ना कर इतना, हाँ? दिमाग मत काढ दे वो बात। भाई, काढ राखे दिमाग में जी मेरे, इतने अच्छे भाई भाभी रहे, तो किस बात की टेंशन सै मन्ने, किसी बात की टेंशन कोनी। ठीक सै बेबे। और देख। जिक्र कर दी, रोण लगी मैं। नाटे तो बेटा रविंद्र, जिक्र ना करे आज तक, बता, राजी खुशी पूछ ले। कोई ना। और देख, मेरी ट्रेनिंग पूरी हो जाए, मेरी बेबे ने उसे घुमा के लाऊंगा। हाँ? ठीक सै भाई। ठीक सै ना? कोई बात कोनी। हाँ। और देख, जमा भी सोच ना करिए घर की, ठीक सै? ना बेबे। आराम तै जाइए, अच्छा? हाँ, और तू भी पूछ दिए, फोन कर दिए। बिल्कुल, रोज फोन करा करूंगा, और स्पेशल मेरी बेबे तो जरूर करा करूंगा, हैं? ठीक भाई, देख, मेरे धोरै तो कोई फोन कोनी, भाभी बता देगी, भाभी बात करवा देगी, इसी ना, भाभी बहुत अच्छा ध्यान रखै जमा मेरा। हाँ, मैं तो बतावै थी, बोली सेवा में ना कोई कमी को रहने दूं, खाट पे बैठी रोटी दूंगी मैं तो। सेवा तो भाई इतनी करे सै, अक जिंदगी में आज ती होई ए कोनी है। मैं तो न्यू करूँ, जब पहली आ जांदी ना, तो बहुत सेवा हो जाए। कोई ना बेबे, इब आगी, इब भी तेरा ही तो घर सै यो, रही जा आराम तै, हैं? ठीक सै भाई, न्यू कर, कदे ट्रेन निकल जा। अर जा भाई। जा, ठीक जा बेटा, बेटा। ले। अच्छा बाबा। ठीक सै, ठीक सै, ठीक सै। ठीक सै भाई। बेटी, इतनी रोया ना कर। देख मैं तो बाबू, न्यू सोचूं छोरी बुला ले, भुल्ला भट्टी लग गई। देखिए, 1 मिनट में बुला ले, बताइए, ट्रेनिंग दे दी। मैं तो न्यू थी, कोई दिन मैं भाई धोरै रहूंगी। रह जी बेटी, 10 दिन में आ जा, न्यू कह रहा, हाँ जी की नौकरी, ना जी को घर। ऑर्डर दी, उड़ै जाणो पड़े। हाँ बाबू, या बात तो ठीक है। घरां बैठ जाएगा तो खाओगा के भाई? हाँ। अर खेत में इतना होवे कोनी, क्यों राम जी भरोसे कोनी। बस बिरानी खेत रह गई। फिर बाबू, तू न्यू कर ले ना, खेत में ना जाया कर, तू घर नै रह जाया कर बाबू। बाबू, तू एक काम कर ना, मैं रहूं ना, इतने तू आड़े रह, खेत में ना जाया कर। हाँ बेटी, ये माड़ी माड़ी बात क्यूकर कही, कोई दिक्कत सै के? हाँ बेटी, आज तै पहले तो तन्नै या बात कोनी कही। के बात, तेरी भाभी और तो तन्नै दुखी ना करैं सैं? ना ना बाबू, भाभी तो किमे भी ना कहवै। बस मैं तो मेरी औकत तै कहूँ थी, अक बाबू खेत में जावै, अर मैं आड़ै एकली रही जाऊं सूं। न्यू सै दोनों बाबू बेटी मन तन की बतला ल्यां। अर जे बाबू आज माँ होंदी तो देखिए कितना वो होंदा। बेटी, ना याद दिवा तू तेरी माँ मन्नै। मैं न्यू कहूँ खेत में जाए बिना सरै कोनी बेटी। सुन्नो डंगरो इतनो हांडै सै, आध घंटे भी लेट हो जाऊं ने तो सारी फसल नै छेड़ देगो। या बात तो ठीक है बाबू। अर नै तारां की आंट उनके। तो मैं तो यही सोचूं थी, बाबू एकला खेत में रही जा सै, अर मैं आड़ै रात नै तारे गिणी जाऊं सूं। न्यू सै दोनों बाबू बेटी अपणी रात कट ज्या। भाभी तो वाही बात सै, बाळक सै, भीतर सो ज्या चला के पंखा। या बात और मेरा कोई वो कोनी था बाबू। या बात तो बेटी तेरी ठीक सै। फिर बाबू घर ही सोई, सरै तो कोनी गो। बाबू, न्यू कर ले, फेर चल्या जाइए। के इब के कोई तकाजा लाग रहा तन्नै? लेबर जिते सांझ और खेत में भाज जा सै। अरे भी मन्नै दिखै है, रोटी खाणे आया बस। अरे बेटी, रोटी खांदी जाऊंगो, इब भी तसल्ली कोनी, पांच सात बढ़िया पाऊंगा। हाँ। गांव का सारा खेत रह गयो। क्यूकर बताऊं बाबू नै कि अपना दुखी करै सै। ना भाइयां नै बता सकती, ना बाबू नै बता सकती। के चिंता में पड़ गई बेटी? ना बाबू, बस न्यू ए बैठी बैठी न्यू ए सोच आण लाग गया। हाँ के मखा, देख बाबू की भी के जिंदगी सै, सारी उम्र खेत में काट दी। कोई बात नहीं बेटी, मैं तो जाके संभालूं। ठीक सै बाबू, संभाल। और के बेरा बढ़िया ए पाऊंगा। ठीक सै। उन तारां नीचे बाबू, रोटी राटी बेटी फिर देखूंगा, कौन सो पहुंचाया है वो। कोई बात कोनी बाबू, रोटी मैं ले आऊंगी। हाँ, तू ले आइए बेटी। ठीक सै बाबू, ठीक सै। ठीक सै बेटा। ठीक है बाबू। भीतर क्यूकर खाण लाग रही है और मैं भूखी बैठी। देख, जी तो इसा करै सै, माचिस पागी, आग लगा के मर जाऊं, और किम्मे कोनी दिख रहा मन्नै। बेबे। भाई। क्यां तै दुखी हो रही सै? ना भाई, दुखी ना हो रही। दुखी ना हो रही? हाँ। अरे बेबे, तेरा चेहरा तो जमा उतर रहा है। और रोण क्यों लाग रही सै तू? ना भाई, रोऊं क्यां थी? पसीना आ रहा है, तन्नै तो पसीना भी रोण में ही लागै सै। ना बेबे, झूठ भी क्यों बोल रहा है? ना रे भाई। चेहरा तो मेरा पाटण लग रहा है। भाइयां तै कोई भाण झूठ थोड़ी बोल्या करै। अर मैं तो जमा भी कोनी बोलूं अपणे भाइयां तै झूठ। अर फिर तन्नै इतने दिन क्यां तै लगा दिए? ए बेबे, मैं बाहर चल गया भैंस भांस देखण नै। हाँ, मैं कहूँ थी ना, मखा तू है ना, ल्या ल्या है, पाछै तो तिथे कोनी पूछै। अर मैं तो चाची धोरै आंदी। ना बेबे, आज आया सूं बाहर तै मैं, अर आंदे तै मिलण आ गया। अच्छा। मैं भाण का खबर लिया, मखा किसी ठीक रह है कि नहीं। जमा ठीक राखै भाई, अर मेरी भाभी है ना, हाथां पर राखै सै। आज तो मैं बाहरी जात काढूं, मेरी भाभी का पेट में दर्द हो रहा सै। अच्छा। हाँ, मखा भाभी तू आराम कर ले, काम तो मैं आपे कर लूंगी। मन्नै तो लागदी कोनी बेबे, तू जिसे बोलण लाग सी तो। भाई, भाइयां का तो सै ना, न्यू रह सै भाणां नै हाथां पर राखां। इसी बात ना सै, तेरे दिमाग में फतूर काढ दे यो। क्यों बाड़ रख्या सै तन्नै बेकाम नै? वो खोखला कर रहा सै। अच्छा भाई, चलो, बता, अच्छी बात सै। चाय बना दूं भाई? ना बेबे। हाँ, प्या दे ना गोजी। के बात है, घणी चिंता नहीं हो रही अपनी भाण की? क्यों, क्या कर दिया इसका? घुंघरू तोड़ लिए? के बात भाभी, न्यू किस तरह बोलो हो तम? फिर तू कौन है इसतै पूछण आला? ठीक रहवै के ना रहवै, काम करे के ना करे है? जेठ होके भाभी बना रहा, देख कती शर्म ना आती। सारी शर्म बेच खाई। आ तू कौन चौधरी हो गया? म्हारा घर में आके चौधर जमावैगा? आए भाभी, न्यू किस तरह बात करो? अरे ये तो दोनों तै छोटा सै। बता। ये तो भगवान ने एक पैर में लच गेर रखा। हाँ, घणा छोटा नहीं है, इस खातर पालना ले दूं जो झूले जागा सारा दिन उसमें। भाभी, इसमें पालण आली कोसी बात सै? अरे यो भाई तो सै ना, लेण गया जी, न्यू बोल्या बेबे, मैं आऊंगा शाम नै। यो किते बाहर जाणा पड़ गया, जे लेट हो गया। मन्नै तो इसी कुछ भी ना कही, मैं तो फिर भी न्यू कहूँ, मेरी भाभी तो घणी अच्छी सै। बस है, बस कर, सूधी छिपकली, वाए बात हो रही तेरे में तो, अक सूधी छिपकली मच्छर घणे खावै। और हाँ, समझ में तो इब आ रही है कि आग कित तै लाग रही है। इब समझ में आई कि यो लेण गया था हमनै। अच्छा, अर तन्नै एक बात पे तो ध्यान दिया है कोनी, इसनै बाबू नहीं, यो लेण गया था, जिसकी खुद की तो घर की टांग कोनी और भाड़े पर है गंगानगर के। फिर के माड़ा काम कर दिया, तो लिया तो? तो अच्छा के कर दिया? क्यों म्हारे घर में आग लगा सै? चाल तै बण नै उरा ती। भाभी, आए ओड़े किन्नू थोड़ी जाता रहा करैं सैं। अर यो तो के बात होगी, पूछणे तो आया सै, चल्या जागा। घणी नहीं बोलण लगी है। कुण सा यो आड़े का बटेऊ है, आड़े ना गड्ढे है। बस करो, किमे शर्मा ल्यो कहंदी, के बोलण लाग रही सो? तू सिखावैगा, आ क्यूकर बोल्या करै? भाई। तेरा शर्म के झंडे लहरावां घणे। तू एक काम कर, चल उरा। बेबे, देख लिया मन्नै कितनी तेरी सेवा होण लाग रही सै। ना भाई, म्हारा घर में आग ना लगाओ तो चाल। भाभी। भाई। तन्नै भी भेज दूं के उसके गेले, हैं? पकड़ा दूं पल्लू? मन्नै बात बता, मन्नै न्यू कही थी तन्नै किसे की बात कोनी करनी। हाय भाभी, मैं तो किसे कै ना गई, यो ही तो आया सै। फिर तू अपनी जुबान बोले क्यों? तो अच्छा, घर नै आए तो बोल्या जागा भाभी, न्यू के दुश्मनाई मामले म्हारे के, किमे लड़ाई हो रही सै। देख ले कितनी जुबान चलाण लाग रही है। अरे जुबान कच्ची लेके काट दूंगी मैं। के घणी बोलण लागी सै? हाथ को चाले तेरा। जबान चाले सै इसकी तो। कोड पर देके गई थी झाड़ू, अड़े बैठी है। तो भाभी, भाई आ गया, 2 मिनट इसतै बतलाण लाग गई, फिर के जुल्म हो गए? तेरे ते है ना, जिस दिन की आई है ना, उस दिन ती एक एक तो काम कह के करवाणा पड़े है, अर ऊपर ती नक्शा भी म्हारे पे झाड़े है। हो रहा है भाई, देख आगे। मन्नै किमे कोनी करे भाभी। हमने कर दिया। हाथ जुड़वा ले, देख, मेरे भाई खातर न्यू मत बोल। ए महारानी, हाथ तो हम ए जोड़ लेंगे तेरे आगे। पितरानी, लिकड़ ले आड़े तै, लिकड़ ले। तो मैं कित जाऊंगी लिकड़ के, न्यू बता दो। तो कुआं पड़ जा जाके ने, पड़ जा, रांद कट जा, म्हारा भी पीछा छूट जाएगा। मन्नै तो भाभी कुआं भी ना ओटे, मन्नै न्यू बता दे, तो मन्नै ले आयो। भगवान भी डरा तेरे ते तो। तन्नै हम क्यों ओटां? हमने तो बाबू लेण घाल्या था, हमने के बेरा था तू उसके गैल गैल हो लेगी लंगार सी। क्यों आवे थी? अपने घर में पड़ी रही हो, हम के उत कहण गए थे तन्ने म्हारे आके काम करे। इतने कड़वे बोल ना बोलै भाभी, अर दुख तो भगवान ने न्यूए बतेरा कर राख्या। मैं तो एक सुख के दो रोटियां की खातर आई थी, मन्ने न्यू कोनी बेरा था अक कितना सुथरा झंडा बांध होगी। काम के बदले मिला करे दो रोटी? थाली बैठे न कोन द्यां हमें, थाली तो बैठी खाण ना हमें बहुत म्हारे घर में। इब के लेवगी? किराया भाड़ा चाहिए के जाण ती फिर? किमे ना चाहिए, किमे ना चाहिए। काम करेगी? कर लूंगी मैं। कत्ती सारा? सारा कर। अर बाहर ने जिस दिन जिकरा हो गया ना, उस दिन देख लिए। मरदी चालां, गोड्डे फुड़वा लेगी नी बिना काम ने, सर हो जाएगी अपणा या। या तो सर आणी है, आज ना तो काल, लिकड़गी तो आप ती जा कोनी। रोवे मत ना, कोई मर ना रहा, माणस खाणी अपणा आदमी ने तो खाया ही, इब एक आधा ने खावेगी के? ना भाभी। हैं? फिर चल झाड़ू काढ ले, ये बना दूंगी तने। तने बेरा है तड़के लिकड़ के जाए, मैं सामने बड़ी ही। जे किसे का किमे हो गया ने, तो जित्ते नहीं छोड़ूंगी। माणस खाणी खप्पर बणी, बेरा ना कित पल्लै पड़ी थी। अरे भाई, तू क्यों आवे था? मन्ने के न्यू बेरा था, ये न्यू मारेंगे। का साथ भी टूट गया। किसे ने बताण जो भी कोनी। बता। कती चाले कर राखे न्यू तो भाई, बेबे पे इतने जुल्म कर राखे हैं, किसी हद कोनी कोई बात की। एक काम करूँ सूं, प्रदीप धोरै फोन कर द्यूँ, कम से कम उननै तो बेरा होणा चाहिए कि घर में चाल के रहा है। हेलो प्रदीप। देख, क्यूकर सोण लाग रही है। घोड़े बेच के सोण लाग रही है। अरे सोण खातर आ रही है के? खड़ी हो। नू बता, वे टूम कित गई? भाभी, किसी बात? इतनी शरीफ ना बने, सारी टूम काढ ली तने, कित बेच के आई है? म्हारी अलमारी में एक भी टूम कोन्या। भाभी। ए बेशरम, अपणे घर में चोरी करते होनी शर्म कोनी आई तने? जाए ते आई थी के तू, हैं? यो काम करण आई थी के तू अपणे घर में चोरी? कित वे टूम ले? न्यू तो बता दे, तम कहण के लाग रही हो? म्हारे टूम दे जा, इस घर ती बेशक लिकड़ जा। बाहर कोनी होई, तम तो टूम किधर आई? सोने की गुट्ठी, चैन और जो भी थे पजेब थी, गन्ना की बाले थे, कित है? कित है? मन्ने किमे भी कोनी काढ्या, बस मैं तो ना भीतर भी कोनी। सरासर झूठ है, इसका मतलब उसने घर खा गया। मन्ने कोनी काढे भाभी। साची साची बता दे, क्यों घर उजाड़न पे तुल रही हमारा तू? ना भाभी। तू सब इधर घर रहे ना। मैं तो उरे। कौन आया फिर घर में? कौन आया तो? हम तो चली। रामपाल भी उरे ती आया था बस। हाँ, मैं जो रामपाल तो दे दी ना। उससे दी। पक्की बात है। खड़ी हो, खड़ी हो। ना भाभी, खड़ी हो तू। किसी बात करो भाभी, मन्ने किमे कोनी करे। खड़ी हो, मैं टूम लेके दे। मन्ने किमे कोनी करे भाभी, मन्ने मैंने को खड़ी हो ले। मन्ने किमे ए, ये तो टूम टाम पेंडो छूटे है, फिर उन्हें के करवा के जागी तू? खड़ी कर इसने। खड़ी हो। म्हारा लेखे तने किससे थी दियो? कौन मना? चप्पल पहन नहीं। अगो बाणी जाओगी? मैंने को पैदल यात्रा करेगी के? तम इसा बहुत गलत करण लाग रही हो। मन्ने इसा किमे भी तन्ने वो गलत कर दिया वो। मन्ने किमे कोना? मन्ने भाभी तारा नु भी क्या खातर सफाई सुनन लाग रही है? पैर ले जूते। मैं तो पैर ली भाभी, मन्ने चल, जीवन तोड़ तक। 9 2 11 हो जा, बीट के नंबर दिखा ले, चल। चल, खड़ी हो ले, निकल ले। भाभी, निकल ले, तू बैल ना आ जाने मत बता हमने। मन्ने इसा किमे कोनी करे। भाभी, चल। मर जाएगी। मन्ने मारेगी तू इसकी गैल, या तो ना मरे इस राम ती। खड़ी हो ले ने। खड़ी हो ले। मैं कोनी करे। ए भाभी, मन्ने खड़ी कोनी करे, ए भाभी। ए भाभी, ए भाभी। गांव में तमाशा देख। भाभी, हाथ जोड़वा ले। चल। मन्ने सखी में को चल, हट जा। हाय। प्रदीप, तू? के है यो? बावली है के बेबे? घर से तेरा। और ना। ना भाई। और ना। ना भाई। पूरा खड़ी हो। आराम से खड़ी हो। बाहर। और ना जा। किसने किमे कोनी करया? के कहा है? धक्के किस पूछ के मारे हैं? भाई। हैं? धक्के किस पूछ के मारे हैं? मैं तो पूछूं हूँ। भाई। मैं घेटी बोच दूंगा तेरी। मैं तो बता दे। भाई, छोड़ दे बाबा। बेबे, तू बीच में ना आवे। ना भाई। थोड़ी देर, देख मैं हाथ जोड़ू इधर आके। बोल रहा। अरे भाभी, तू तो बड़ी थी, उसने समझा सकती नहीं, ना तो शर्म आनी चाहिए थी। वा तो छोटी से, तू तो बड़ी थी, कम से कम है, उसने समझा सकती। तू भी उसका गला उसी होगी। और भाई, तो हमने जिम्मेवारी सौंप के गया था, कि बेबे का ध्यान राखियो, वो 10 दिन खातर के बाहर गया, तन्ने यो काम कर दिया। अरे यो तो भला उसका रामपाल का, उसने फोन करके मेरे ती बता दी, मन्ने या उम्मीद कोनी थी थारे तै। अरे बेटा प्रदीप, के बात हुई? कुकर गाल में खड़्या सो? बाबू, गाल में खड़्या कोनी, गाल में बेबे काढ दी। के बात है? है बढ़िया? ना बाबू। ना बाबू। है बेटी अनीता, साची साची बता। भाई, एक चीज मांगूंगी, देवगा ना? बेबे, उस तै पहलां मैं इसने किमें दे दूं। इब तो मन्ने एक ए काम दिखा है, या छोरी तो उरे ही रहोगी, ये लिकड़ेंगे इस घर तै। प्रदीप, किसी बात करण है, हम कित जावांगे? अनीता, गलती होगी, म्हारे को माफ कर दे। भाभी, तमने या चीज सोची थी के म्हारी बेबे कित जाओगी? जीजी, आज के बाद मैं कदे इसी गलती ना करां। तेरे बाबू आगे तो जिक्र कर दिया कम से कम। कान्ना से सीब कोनी करी, इतनी दुख पाई सै। हाय। इबे सिर पर का पाणी फिर गयो ना। इतने बुरे लगा लिए गए तन्ने मामी, तू म्हारे ती बताण जोगी कोनी होई। भाई, न्यू ना बताई, मेरे भाइयां का घर उजड़ जाएगा। हाय बढ़िया। ना तो मैं जान भाई। मारूंगा। हाय बढ़िया, थारे माँ बापां ने ये संस्कार दिया था कि बाबू, गलती होगी। गलती हुई, तामीर किसे की बात बेटी होगी। थारे सेती नू करे के नू कर, बैग ठा तेरा। मालिक नै घणो दुख लिकड़ आड़े तै। मन्ने कोई जरूरत कोनी इसी बींदणी की। समझ में आ गई? भाई। जीजी। तू बैग ठा के ल्यावै है कि मैं बगाऊं बाहर? ना, ना, प्रदीप। अरे भाभी, हाथ जोड़ूं तेरे आगे तो। तू अपने आप चली जाओगी तो ठीक सै, मैं धक्के मारदा अच्छा को लागूंगा तेरे। जीजी। तन्ने तो कर दिया यो काम। आगे कोनी, जीजी, मनाओ ना अपणा भाई ने। आगे तो किसी गलती ना करां। मन्ने थारी जो टूम काढ राखी सै ना, हर पैसे काढ राखे हैं। सिर लगा राख्या भाई। हाँ। हमारी सारी टूम और सारे पैसे टूम की शक्ल। तन्ने रामपाल ते दिए, रामपाल आ गया था मेरा फेरा पाड़न ने। इन्ने वो इल्जाम लगाया, तन्ने सारी टूम उनते ही दे दी। भाभी, मन्ने माफ कर दे, जो तेरा किमें दिल रही मौत, मन्ने कुछ ना चाहिए। तन्ने हाथ जोड़न की जरूरत कोनी, तेरा इस घर में पूरा हक है और म्हारे तै पहले है। समझ में आ गई नी? बेटा, मालिक ने दुख दियो दियो, बंदा भी दुख दी। बाबू, बंदा कोनी बाबू। मैं ना रहंदी इस घर में। ना, ना बेबे। ना भाई। इसा काम ना करे, म्हारा सिर पे पाप ना चढ़ावे। तू आड़े तै चली जाओगी। बेटी, मैं भी सेती चालूं। परिवार आले के कहोगे? मैं भी आड़े कोनी। दूर रहिए। बेटा। नी जी लिकड़ जाएगा। समझ में आ गई? कोनी पार पड़े। छोरी की मेरी पार पड़े। जिबे आऊंगी, जो कहना मानेगा तो मेरा। करण। होगी खुश पीहर में आके? हैं? ना। कै दिन हो गए थे तन्ने पीहर पीहर करती आणी। इसी तो देवर कोई बात कोनी, बस बाबू। है मेरी भोली भाभी, सारी रामलीला देख ली थारे परिवार की मन्ने, सारी बात सुन ली। हर कुकर तेरे धक्के मारे थी, सारी बात मेरे आगे आंखां आगे होई है। आड़े खड़्या था मैं, लुक के ये चीज देखूं था। अरे मेरी भाभी गेली, माँ बरगी भाभी गेली, के करण लाग रहे हैं। अरे मौसा, थमने शर्म आनी चाहिए। देखो जी। बेटा, शर्म के आवै, जिक्र भी कोनी करियो, मेरी छोरी मेरे आगे। इनने जो करया ना, उसकी ओड़ तै मैं माफी मांगू। भाई। लेकिन जो काम आज होया है, वो आगे नहीं होगा। अरे। अरे, थारे जमाए काना सुरसी कोनी थी करी रोज। बाबू। मैं तो खेत में पड़्यो रहंदो रहे। तो मामी के घरां रहा करते बाबू। सांझी सवेरे तो आया करता। भाई, एक चीज मांगू हूँ, हर वा चीज तन्ने देणी पड़ेगी। हाँ बेबे, एक बात बता तू मन्ने, मैं तन्ने नाट्या हूँ आज तक किसी चीज ने? तो भाई, तन्ने लाग्या मैं आज भी नाट जाऊंगा? हाँ, कोनी लगदा मन्ने। इस झोली में इन भाभियां का प्यार मांगू और ये उरे रहनी चाहिए। हाय। बोल, गल लगा? तू के मांगण लाग रही है? भाई। सोच ले एक बार और। तन्ने कोनी बेरा। माँ तो और बड्डी तो और छोटी, ये तो सै। देख रे, तेरी बाहण को प्यार आज भी। बेटा। आज के बाद मैं आपने कुछ ना कहूँगा। उसको तो हमने माफ कर दियो, माफी के लायक तो कोन्या। जी, जी, ना देखो, भाभी। थारी माँ की तो कमी हम पूरी कर कोनी सकते, पर उसकी कमी कदे महसूस भी कोनी होण द्यां। भाभी, रो ना थमे, अर कोई बात कोनी। थारा बुरा बखत कोनी था, यो मेरा बुरा बखत था। अरे तो कोई बात कोनी, मेरा देवर आ गया, मैं भी चली जाऊंगी। ना, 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 बेबे। जाओगे ना तो न्यू लागेगा हमने थमने माफ ना करें हम। कर दी मैंने, देख मेरे भाई पे इतनी बड़ी खुशी तो मैंने जो मेरी झोली में ले ली। जी, जी, अगर तुम इस घर ते जाओगे ना, तो हम भी इस घर में ना रहोगे। मेरी बात सुन बेबे, देख, बाबू, किसी ने कितै जाण की जरूरत कोनी। अर मेरी बात सुन ले बेबे। हाँ भाई। ये धक्के मार के काढ दी, लेकिन तू इस घर तै जाओगी ना, राजी खुशी जाओगी, और जो हमारा फर्ज बना है ना, वो फर्ज पूरा करांगे। जरूर भाई। समझ में आ गई? चलो। नू कोन जाण दो मेरी बेबे ने। जाओ, तैयारी कर दो। हर जो थारे पे ना 1 रुपया हो ना, वो 1 रुपया ले लूंगी, मन्ने तो ना चाहिए। तुम भी करो। मन्ने बस मेरे के कह तू इतनी बेइज्जती करवा पाछे? कोई बात कोनी। पत्थर कालजा है। कोई बात कोनी देवर, वो कह्या करे, भाई राज भतीजे थाणा, छोड़ो री बुआ हाणा जाणा। मेरे भैया सही में तो राज है मेरा, देवर इसी बात ना बोलो। अरे कोई बात कोनी देख लो भाई। बढ़िया, कालजा देख लो। या बाहण है ना, धन की भूखी कोनी, या एक भाई की भूखी सै। देख लिया मिलना चाहिए इसनै। जिसकै ताहीं चितोरी शर्मिंदगी अर घर तै काढण लाग रही थी। भाई। आंख्यां में शर्म हो ना, पैरां में पड़ जो। ना भाई, मेरी राम सीता जिसी भाभी पैरां में थोड़ी अच्छी लाग्या करै। ना, चलो, घर नै चलो। बाबू, रोवो ना नै। रो क्या खातर हो? आ जाओ जी, भाभी आ जाओ। बाबू तो के रो थे भाई। बाबू, चल। मेरे पास इतनी माँ मर गई, उसे दिन मैंने कोई बात कोनी।